नादेती से भाई भाई भळताणीन भजनेरो छंद लगाये आणि ऊ शंकर कच, भिया मन एखादी डायरी दे, म भजन बोलू छू। हा, हा। शंकर, पूर्ण वय चले गो, अब काई कोनी क भिया मन भजन बोलेर छ। तांडेर माय थाळी नगारा मांडगो, भाई नानी बोडीन झील, साहेबेन पण भजन बोलेन लगा दिनो। वा रे वा। अन लारेर दी तीन कार्यक्रम वर वेगळे रिकॉर्डिंग। हाव। आणि कॅसेटे पण ओरो नाम छ अब। छ, छ, ओरो आवाज लार मेलगो। मेलगो। मरावे पर कीर्ती रूपी उरावे। हाव। मनक्या मर जाणू पण कीर्तीती लार उर जाणू। हा, उरेन चावच। शंकर। हाव। थोडा दनेर मा नांद लिदो पण आवाज मेलगो। वा, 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 वा। आवाज तो मेलगो, पण भाई बंदेन तांडेवाळेन नादी लगागो। हाव। करताणीन जे आपणेन आवडच जको देवेन आवडच। हाव, राईट छ। बडे दुःखे माईती, 4-5 वर्षेर दुःखे माईती दुःख सहन करताणीन आते ताणी आयो। हा, हा। आणि काल दिनांक 16/7/2026 गुरुवारी वन देव आज्ञा वेगी। हा, भगवानेर बोलावणो आवगो। वन कच देव आज्ञा। हाव। कोई मनक्या कोई मर जावच, आपण वन देव आज्ञा काचा। हाव, केणू लागच कधी कधी। कोनी काई? हाव। पण गोविंद। हाई देव आज्ञा छ। हाई खरो देव आज्ञा छ। वा, वा, वा। आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना. हे भगवंता, तू दिनोची जन्म। हाव। आणि तूच लेगोची, येन देव आज्ञा केगे। हावनी, हावनी। करताणीन। हाव। आज दिनांक 29/7/2026। वा, वा। आज उंदरो कार्यक्रम, आज प्रभु सेवालाल महाराजेर आपणो गुरु पौर्णिमा रामराव बापूर महिने मावचा। वा, वा, वा। एवढी पंढरपूर यात्रा, दिंडी, पालखी। हो। आणि शंकर महाराज ओ पालखीम चलेगो। हाव भडा। नाम जपत कुष्टी भला। हा, हा। नाम जपत कुष्टी भला, चुई चुई गिरे चाम। हा, हा। काई रे हो? काई छेनी। बोल रे, दर्शक बोल रे जो। नेमकाच भळ रे छे नी, आबारे जो पामण। कोनी, उंदूर वेजा ना सांगाडी। हा, पण दर्शक थांबजो महाराज तू। हाव। सांभळो प्यारे भाईयो। हाव। मारी मा भेनो। हा, काई वेळ दुमार मळेवाळ छेनी। मुखे माती एक शब्द जावच, काई काई शब्द असे रेच, कनाय कनाय कामी आव जावच। हाव, हाव, हाव। वो शब्द आपण ध्यान रखाडेरो। वा, वा। कामी आयो तो रखाडेरो, नी तो छोड देरो। छोड देरो, छोड देरो। हम काई केदने भा, नाम जपत कुष्टी भला नाम। हाव। केरो केरो काम करच, नाम लेती काई वच। काई वच जको। आणि नाम लेती केरो उद्धार वेगो। हाव, हाव। नाम सांभळन केरो उद्धार वेगो। अरे वा। नाम जपत कुष्टी भला, चुई चुई गिरे चाम। अरे कंचन देह किस काम की, जिस मुख में नहीं राम। हावनी। अरे भगवानेरो नाम तम लो, लो। एक दन कामी आवच। जरूर आवच। अनुज भगवानेरो नाम, हा, हा। एक दन आपणेन तारच। जरूर। काई? हाव। एक तो नाम तारच, हाव। अन उज नाम मनक्यान मारच। हावनी, हावनी। कारण हाव। संत के प्यारे भाईयो, हाव। आज कार्यान कारण छ। वा, वा। ए शंकर भोजा चव्हाण, ए हमार भाईना देव आज्ञा वेगी। आज ओरो कार्यक्रम शेवटेरो छ। हाव भडा। गंगा पुंजर कार्यक्रम। हा, हा। आते ती लार वरो कार्यक्रम भुला जाय। हावनी। रे वर धर्मपत्नीन मालम, रे वर बालबच्चान मालम, भाई बंदेन तांडेवाळेन। परंतु वर जे कार्यक्रम छ निधन म्हणजे, हाव। आज सेवा ते निधन वेगो। वेगो, वेगो, वेगो। करताणीन। हाव। आज वर नामे ते आता आई भजनी मंडळ। वा। पिंपळगाम। भाऊराव महाराज। भाऊराव महाराज। भाऊराव महाराज, हमार सकाराम माऊली, रेवाळ लिंगदरी। पंडित महाराज, पंडित महाराज। पंडित महाराज, रेवाळ लिंगदरी तांडा, एक प्रभू महाराज जांभरून, अजी असे बरेच आये हे। हो, हो। आज उंदरे शेवटेर दने पर वा, वा। आपण आज सारदनेरो अन्नदान आणि रातभरेरो नामदान। शाबास। एक दन वरे कामी आय करताणीन। हाव। दोन हात जोडू सगुणाम। आले। दोन हात जोडू जगदंबे। ए। रूसू पंढरी मजला रे। गोविंद, कतरा नीट गुराबाल जे करेन, मोकळो बोलेन, काय मुंडा चाल रे तेरे? कोणी कोणी उंदून वाटो, ये झिलकरीन भजन्यात बोलच काई को। कोणी काय? कोणी कोणी शेर सारूच भडा। हा। एकणा नाम लेती आपण वाया कराचा गोविंद। एकणा नाम लेती वाया कराचा। हो। आप येतरून नवलेर एकणा एकणा नाम लच। लिदे, लिदे। एकणा वेतरून नाम लच। फक्त एकणा लेती नाम। कोणी काही? हो। बाई मनक्या एकणा जर नाम लेती बाईरो, हो, माटी, हो, तो बाई जलम भरो साथ छोडेनी। जलम भरो साथ छोडेनी। अन बाई एकणा जर नाम लिदे तो माटी छाती फुग जावच रे। हाव रे, हाव, हाव। माटी जलम भरोस बाई साथ छोडेनी। छोडेनी, छोडेनी। एकणा नाम लेती। एकणा फक्त। नाम जपत कुष्टी भला। हाव। अन तमेन जे करे अतरा काई कटाळो। कटाळो। काई मुंडे पर। छेनी महाराज। अरे कोई सांभळे पण कोनी। आप करन देखो गजर से नाटाव को। काई? हाव। सेवालाल भगवान की जय। दोन हात जोडू सगुणा भाऊ। जोडू सुदर्शन देवा। ए जलमेवाळी। कहा केरेच? का? संत कहा के गे? कसे सारू? बुडत से जन न देखवे डोळा। म्हणून कनवळा येत असे। संत रोरोन चले गे। चले गे लकडी। संत रोरोन चले गे, जन्म एक बार मळोच। हातेम लकडी लेन डगरे हिंडे वो। कोणी काही? हो। हात आपणेन, हो, नामे बिना तरणो उपाय छेनी। छेनी, छेनी। अरे, छेनी। मास, हो। मास जतलगू वास रे। हाव रे, हाव, हाव। अरे मास पण सत्यानाशेरो, काहीच, हो। नाश व्याळोच एक दन। नक्की व्याळोच। परंतु ये जीवनेन, हो, कधीतरी छंद लगाओ। लगा, नामेरो छंद लगाओ। कोणी काही? हो। एक दन नाम तारेवाळोच। जरूर तारे। काही कामी आयनी, धन दौलत कामी आयनी। हा, हुड। बेटा बोडी कामी आयनी। से आतरे जावाळच। अब काल हमार माटी काही लेगो? काही कोण लेगो? काही लेगो? काहीच। अरे कुण गोर सोबतेर माई? छेनी। रोये तीन दन। हो। काही रोये आपण दी दन तीन दन रोल दे। रोल दे, रोल दे। आज वर लागत वगैरे खर्च कर नाके। हो। बाबा, हो। अरे निधन वेगो रे। वेगो, कोई केरी छेनी जगेर माई। छेनी, छेनी। करताणीन, हो, संत लोक के, बुडत से जन न देखवे डोळा। म्हणून कनवळा येत। संत लोक केन हरगे, हाव, हाव। की नामे शिवाय तरणो उपाय छेनी। छेनी, छेनी। नाम जगे मोठोच। हाव। आणि नामे शिवाय तरेवाळ कोणी तरेवाळ। हो ना। आपण भगेर पखेरू। वाढते भमते आये राम राम। राम राम। आपण छा घडमेर पखेरू, वडते भमते आयचा। हाव, हाव। अरे कुण देशेती आयचा, कुण कुणसे देशेती आयचा, कुण कुणसे योनी माईती आयचा। हाव। एक एक योनी कोटी कोटी फेरा। अवचित लागे वारा मानवाचा। अतरा योनी फर फरताणी मनक्यार जन्मेमा आयचा। हाव रे, हाव। अरे ईज मनक्यारो जन्म उत्तम न मनक्यारो जन्म छ। खूप आचो। आणि येच जन्मेमा याडी कळ, बाप कळ, पाप कळ, पुण्य कळ, खाडो कळ, फिको कळ। हाव, हाव। कोणी काही? हाव। आराम कळ, सोनो कळ, पिसा कळ, अदला कळ, व्यवहार कळ, हाट कळ, बाजार कळ, जत्रा कळ। हाव। दुसरे कुणशी जीवनेन कळेनी। हाव, आज बिल्डिंग कळ रे ना। कोणी काही? हाव, जनावरेन कळच काय बळदून? बळदून काही कळ महाराज? कळेनी महाराज। उदून घर छेनी। छेनी, छेनी। कोणी काही? हाव। आपणे सारी वातेच से करतो आवच। हाव। करताणी मनक्या के गे? हाव। काही? पूर्वीरो पुण्य वेतो कराना। पूर्वीरो पुण्य वेतो करण आयेच आपण मानव जीवन। वा, वा, वा। अरे भाई, हो भजनेबद्दल हमारो ननक्या भाई गुलाब भोजा चव्हाण, ग्रामसेवक साहेब, इंदूर सामुती 101 रुपया देच। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। हाव रे, हाव। प्रभु सेवालालेन। हाव। आपण क्या जरूर हाव। की खासच भाई भाई वेते, चार पाच भाई वेते, पांडवेन पाच भाई वेते। हाव। एक चले गो रे। देख। कोणी काही? हाव। एक चले गो, चार रेगे। रेगे, रेगे। एक जसो काही एक हात तुटगो। तुटगो, तुटगो। काई? हाव। असो सेन भळन भळन रेवाळो। वा, वा। सेती मिठो वाग्यावाळो, सेती मिठो बोलेवाळो, हसन बोलेवाळो। हो। असोर नाम शिव शंकर। वा, वा। आणि खरोखर शंकर, हो। ए भाईन छोडन चलेगो। हाव रे, हाव। धर्मपत्नीन छोडन चलेगो, बेटान छोडन चलेगो। चलेगो। कोनी काई? हाव। विष्णू शंकर चव्हाण, हा, आणि महेश शंकर चव्हाण, ई दी बेटा वोर, ए चार भाईन, दी बेटान, बेटीन, पत्नीन छोडताई चलेगो, छोडन चलेगो। करतानी प्यारे भाईयो, हा। अतराज कोनी, काई? करताई के गे आपण? हा। पूर्वीरो पुण्य वेतो करन। अरे भाईयो, आपणे ओडी मार्केट कमिटी उपसभापती बाळासाहेब साहेबराव पोल्ले, रेवाळ उंबरदरी, ए आता एक कार्यक्रम, आपणे छोटूसे कार्यक्रम माई आता सादर वेगे आणि उंदूर सोबतेर भाई मंगेश टाले। मंगेश टाले, हे पण वर सोबतेर माईचा असे दितीन येताणीन एक कार्यक्रम आवगे। हाव, हाव। म प्रभु सेवालाल विनंती करू की प्रभु सेवालाल महाराज, हाव। खरोखरी शंकर, ये हमारे भाईन जाताना 13-14 दन वेगेच, वेगे। इनु कतरी सुदगती द। हाव, हे हाव। प्रभु सेवालाल, हाव। आपण काय केले? काई? गोविंद, हा? नामे श्रेय, नाम म्हणजे काईच? काईच? काय केगो? हाव। नाम तारच। जरूर तारच। नाम जरूर तारच। हाव। कोनी काई? हा, हा। काय केगे आपण? काई? अरे, कंचन देह किस काम की जिस मुख में नहीं राम। हाव। कोनी काई? काई कामेर करतानी जीवन छ। नाम घेता, हाव। वाया गेला, ऐसा कोणी ऐकला। ए, खरो केगो रे सेवा भाया, नामेची पुण गोते वाया। बोल केगो रे सेवा भाया, नामेची पुण गोते वाया। सेवा भाया, नामेची पुण गोते वाया। नाम केगो रे सेवा भाया, नामेची पुण गोते वाया। बोल केगो रे सेवा भाया, नामेती कुण गोच वाया। वाया। अतराज कोनी, सेवा भाया गोरु नव बचने मा केगो। वा, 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 वा। ए, संत दयाली जाओ धर्मेती वागो। हा, हा, वा, वा। बोल केगो रे सेवा भाया। नामेती कुण गोते वाया। बोल केगो रे सेवा भाया, नामेती कुण गोते वाया। गोविंद, जना गळेर माय माळ वेती शंकरेन, जना भजनेर काई कळो कोनी। हाव नी, हाव। अन जना दन थोडा रेगे रे। रेगे, रेगे, रेगे। आज ये 12 महिना पूर्वी, हाव। 12 महिना पूर्वी वो लिंगदरी वाळेरे नादेती काई, हाव। हमारे नादेती काई, हाव नी, हाव नी। अन भजन बोले शिकागो, अन तांडेर माय वळण पडगो। वा, वा, वा। पडले वळण इंद्रिया सकळा ननक्या मोठ्याने वळण पाडगो। पाडगो। बाई पोरीने वळण पाडगो। हाव। आणि तांडेर माय छंद लगागो, छंद। लगागो। आणि ए दया नीती सांभाळन वागो चार दन। भाई वा, भाई वा। ए बोलो गावडी पर दीजो ध्यान। अरे, अरे, वा, वा। करो उगम केगो भाया। नामेती कुण गोते वाया। बोल केगो रे सेवा भाया। नामेती कुण गोते वाया। दया नीती सांभाळन वागो चार दन। हाव। कसो वागेन चाय? कसो? आपणेन कळजाणू। बस। म काम खर्रो करो छु खोटो। हाय, कोई रो, जेर जेन कळजाणू चाय। हाव। की मारा हातेती काम कसो वेरोच। हाव। खरो वेरोच तो करे हरकत छेनी। छेनी, छेनी। अन तार आत्मा जर तोन केती वे। हाय, खोटो छ। ई खोटो छ। तो करेर छेनी। वातेन आड मार्ग वाटेन छोड दे रो। हाव रे भडा। ताणीन, हाव। साधू संत केगे। काई? सारी देशे माई वय महामारी हुया जाए। अरे वा रे। वा, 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 वा। ए घरे घरे माई एक डॉक्टर वे जाए। वा भाई वा, भाई वा। तुका कोनी कळ केगो भाया। हा, नामेती कुण गोते वाया। बोल केगो रे सेवा भाया। नामेती कुण गोते वाया। सेवालाल महाराज केगो गोविंद, हाव। सारी देशेम बीमारी आ जाए, हाव। घरोघर एक डॉक्टर वे जाए, वे जाए, वे जाए। बीमारी वळख व कोनी केगो भाया। हाव रे, हाव। सेवालाल महाराज केगो, केगो। बीमारी वळख व कोनी। कोनी वळख? कोणती? करतानी, हाव। सारी देशमा महामारी आ जाए, हाव। घरोघर एक डॉक्टर वे जाए, वे जाए, वे जाए। दुखेर जो कोणी वळख व कोनी करन सेवालाल महाराज केगो, सेवालाल महाराज केगो। ए मायना तो बेटा ओ वे जाए भारी। भाई वा, भाई वा। वा, वा। वा, वा। ए मालकेन देख बाई छेटी हुबी वेरी। अरे भाई, वा, वा। घरो उगम केगो भाया। ना भेटी कुळ गोठे भाया। बोल केगो रे सेवा भाया। ना भेटी कुळ गोठे भाया। काय, काय, काय? मायन तो बेटा भारी वे जाए। हा, वेगो। सेवालाल महाराज कना केगो? 2.75 वर्षेर अंगाडी। अंगाडी केगो जको। कोनी काई? हा, कोरोना। मायन बेटा भारी कना ह्यो गोविंद? 2020 माई। 20 कोरोना। महामारी बीमारी आगी, कोरोना आवगे। हाव। बापेन जरी बीमारी लागी वे, तो बेटा गो कोनी। कोनी गो, कोनी गो। पतीन जरी लाग्यो तो बाई गी कोनी। कोनी। अन बाईन लाग्यो तो मालक गे कोनी। हाव रे, हाव। महाराज, हाव। अरे खड्डा JCB ती कर कर मनक्यान घाले रे, मट्टी पर मनक्या लाभे कोनी। हाव। कोनी काई? हा, हा। आपणे शंकरेरे मोतेर बणा, हाव। मनक्यान आवडेनी, पाणी पडरोच, पण मनक्यान आवडेनी, मनक्या आज। ताणीन, ओ टेरमा सेवालाल महाराज केगो, काई? मायन बेटा भारी वे जाए, हाव। दुखेर बीमारी कळ कोनी। कोनी कळ। करता सेवालाल महाराजेर मुंडेर बोलच, मुंडेर। बोले। रंगे रंगेरी बीमारी आए। वा, वा। ए बीमारीन देख सारी देश घबराए। अरे, अरे, वा, वा। पूजा दास सेन केगो भाया। ना भेटी कुळ गोठे भाया। केगो रे सेवा भाया। ना भेटी कुळ गोठे भाया। अरे भाईयो, आपणेन जन्म कना मळोच? कना? एक बार मळोच। हाव रे, हाव। दुबार मळेवाळो छेनी। छेनी, काई। बर्वे झाले देवा आलो या जन्मासी। हाव। जोड जोडले मनुष्य देहासी। महालाभाच्या उत्तम राशी, जेणे सर्व सुखासी पात्र होईजे। पात्र होईजे। हाव, हाव। अरे नट करताना आपणेन देह तिळे तिळे पुण्य सासोच। हाव रे, हाव। जना मनक्यारो जन्म मळो, जन्म। मळो। ताणीन, हाव। जी टेमेर माई अभी शंकर, जे टेमेर माई अंत जायरो टेम। हा, हा, हा। बाई घरच वे। हाव। सारी घर घर वेतो। से घर। दवाखानेम जान लावा। हाव। माटी आभाल बोलरो तो। कोनी काई? देख, देख, देख। अन अतरार माई माटी बोलता बोलता। हाव। माटी गत प्राण वेगो रे। हाव रे भडा। गत आयुष्य शरीरी। हाव। गत आयुष्य शरीरी, तेथे चैतन्य वास न करी, नि देहाच्या घरी न राहे लक्ष्मी। हा। अरे भाईयो, हा। जना मायरो चैतन्य निकळगो, निकळगो, आणि कुडी, हा। ठालपाल लकडा सरीक, लकडा सरीक। धर्मपत्नी बोलरीच, हाव। माटी बोलेनी, माटी। बोलेनी। हेरा बोलू बोलेनी रे राम, कुडी ओरी सुनी पडी रे। हेरा बोलू बोलेनी रे राम, कुडी ओरी। ओ हो, ढेरा बोलू बोलेनी रे राम, कुडी ओरी साले पडे रे। ढेरा बोलू बोले रे राम, कुडी ओरी साले पडे रे। बाई जान देखच, बाल बच्चा देख, बेटा देख, सेवे देख रे, तो भाई देख आता। देख रे, देख रे। अरे भाईयो, नि देहाच्या घरी न राहे लक्ष्मी। हो। माईती चैतन्य निकळगो, निकळगो, दिवा व लागो, लागो भला। आणि लकडा सरीक कुडी पडगी, हाव रे। ओर माई दम छेनी दम। छेनी। धर्मपत्नी देखन हरबळाई महाराज। हा, हा, हा। बाई भेना बेटा बोडी रोवा मारो राम। वा, वा। भूल थाप देगो। ए, हा, हा, हा। रोवणार दारो दारा झुटो संसार सोबते मकानी लेगो। ए हा। तेरा बोली बोलेनी रो। कुडी ओरे ढोले पाडे रे। तेरा बोलू बोले रे रो, कुडी ओरे ढोले पाडे रे। अरे भाईयो, धर्मपत्नी करता भाई भेन बेटा बोडी रो मारो राम, हा। सेन भूल थाप देगो। देगो, देगो। रोवणार धारो धार झुटो संसार सोबतेम कानी लेगो। हो। ढेर बोली बोलेनी राम। हो। मोती कोनी कनाई रिसायो रे राम। ए आज तोन काई वेगो। ए हा, हा, हा। पती बिना सारी झुटो दिस मारो राम, सोबतेम कानी लेगो। ए हा। कुसे देवेरी। देखू मारे वीरे नारी वाट, साडी चोळी कुण लाये। ए वा भाई वा भाई वा। अब उटणा केन लगाऊ रे रो। बोलू बोले रे। तर भाईयो, बेटी ओरी, भेन ओरी वाट जो राम। दबाळीन कुण लाये? की मेन देखू रे वीरनारी वाट, साडी चोळी कुण लाये? अतराज कोनी, शेवटेर दनेर माई। हा, हा। शेवटेरी हांगोळी कराई रे राम, जोडवा काढले गो। कपाळेन कुकु मारो लुवा गो रे राम, कपाळेन काळो लागो। या बाटी पाणी केन मांगे रे। बोलू बोले रे। अरे भाईयो, वटा लेगी रे। वटा लेगी रे। अरे भाईयो, ए भजने बदल आयवी भेट अनिता सुरेश जाधव बेटी, ए बेटी सामुती 21 रुपया। वंदना बाबुराव राठोड, लिंबगाव बेटी, उंदूर सामुती 21 रुपया। आकाश शकुरा राठोड पोतो, इंदूर सामुती 21 रुपया। अंकुश काई? राठोड, काई, काई? जेसा राठोड रेवाळो लिंगदरी, इंदूर सामुती 11 रुपया। बंडू तोळीराम चव्हाण, ए मार भाई सामुती 51 रुपया। कविता तुळशीराम राठोड चिखलाकर, इंदूर सामुती 51 रुपया। संगीता राजू राठोड लिंगदरी, ए मार ताई सामुती 21 रुपया। विलास तोळीराम चव्हाण, ए मारे भतीजे सामुती 51 रुपया। रुद्रा तानाजी चव्हाण, इंदूर सामुती 21 रुपया। पृथ्वीराज शिवाजी चव्हाण, इंदूर सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। युवराज विष्णु चव्हाण, इंदूर सामुती 11 रुपया। साईराम विष्णु चव्हाण, इंदूर सामुती 11 रुपया। कलाबाई साहेबराव चव्हाण, इंदूर सामुती 51 रुपया। शुभम बालाजी राठोड, रेवाळो बोडका, ए भाऊ सामुती 21 रुपया। जितेंद्र बाबुराव राठोड, लिमगाव, इंदूर सामुती 21 रुपया। तेजस्विनी बाबुराव राठोड, ई पोती, ए मार पोती सामुती 21 रुपया। शिवम विठ्ठल चव्हाण, इंदूर सामुती 21 रुपया। ओम शिवम चव्हाण, इंदूर सामुती 21 रुपया। खुशाल उचित चव्हाण, इंदूर सामुती 21 रुपया। जोरसिंग रामा राठोड, रेवाळो लिंगदरी, ये हमारे भाऊ सामुती 21 रुपया। गजानन फकीरा आडे, रेवाळो लिंगदरी, इंदूर सामुती 21 रुपया। गोविंद बाबा राठोड, रेवाळो लिंगदरी, इंदूर सामुती 21 रुपया। साहेबराव भोजा चव्हाण, ये मार भाई सामुती 51 रुपया। ताईबाई रामेश्वर राठोड, रेवाळो लिंगदरी, इंदूर सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाई। बबन उत्तम राठोड, ये हमारे भाऊ सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो।